तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मैं हर छत्तीसगढ़ के रहने वाला, महासमुंद जिला के एक छोटे से गांव पाटन दादर, जेकर नाम हवे हमर गांव के, वहां से रहने वाला हूँ। और मोर नाम हवे वीर। अब मैं आप मन बर व्लॉग चैनल बनात हवों, जेमे हमन देखाबो कि हमन कैसे मस्ती मजाक घूमथन फिरथन, ते सब ला देखाबो। तो आप मन खूब एंजॉय करहू। अब मोला अतना यकीन है कि मैं आप मन ला बहुत ज़्यादा हंसा सकत हूँ, इसलिए मैं अभी यूट्यूब चैनल खोल चुके हवों आज फाइनली। सब आजकल सोशल मीडिया में कई प्रकार के वीडियो बनावत हवे, तो मैं ओमन ला देख के मैं भी सोचे कि मैं भी कुछ वीडियो बनात हूँ यार, तो यूट्यूब चैनल खोलत हूँ, ऐसे सोचे हूँ। तो मैं भी आज यूट्यूब चैनल खोल चुके हवों, तो आप मन भी सब्सक्राइब कर लो मोर यूट्यूब चैनल, काबर कि हमन बहुत ज़्यादा हंसाने वाला हन, आप मन ला बहुत ज़्यादा एंजॉय कराने वाला हन। क्या बेड़ो लोग, सब्सक्राइब करने का मंगता रे भाई, कर दो भाई सब्सक्राइब वब्सक्राइब। बहुत मजा है यार, बहुत मजा करेंगे भाई लोग। तो संगवारी हो, मैं हर अभी आए हावों खेत दहन, खेत दहन घूमे आए हन। देख सकते हो, एदे हमर एती खेत वेत मन हावे एती, तो घूमे आए हावों। तो हमर चैनल में हमन ह हिंदी छत्तीसगढ़ी रिमिक्स करके गोठियाबो, जेमे आप मन ला बहुत ज़्यादा मजा आही। अउ हमर सिर्फ एक ही उद्देश्य कि आप मन ला एंजॉय करान, बहुत ज़्यादा मजा आना चाहिए। बस देखने वाला मन ला मजा आना चाहिए यार, और का चाहिए। तो हमर चैनल ला सब्सक्राइब कर ले रहा, हमर वीडियो जल्द ही आने वाला है। हमन ह बहुत ज़्यादा आप मन ला हंसाबो, और अच्छा नहीं लागही वीडियो तो डिसलाइक भी कर सकते हो, आप मन के मन यार। और अच्छा लागे तो जरूर लाइक करहू। तब तक के लिए अभी सब्सक्राइब कर ले रहा और बेल आइकन के घंटी भी दबा ले रहा, ताकि सबसे पहले हमर जो वीडियो है आप तक पहुंच सके। तो अब तब तक के लिए टाटा बाय बाय, धन्यवाद, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मया दुलार जरूर बनाए रखो हमर ऊपर। और बहुत कुछ बोले बर है, लेकिन अभी के लिए बस इतना ही है, बाकी नेक्स्ट वीडियो में।